अरे बीनणी। हाँ अम्मा जी। आज बारे ढोल के का बाजे इत्ता? अरे अम्मा जी, थाने ध्यान कोनी, आज नणद बाई सा आ रिया है बत्तीसी निवतबा के वास्ते, थांके दोईता को ब्याव है पछे। काई? हाँ, आज थांकी बेटी बत्तीसी निवतबा ने आ री है, जको बारे देवराणी जी घर के सामी ढोल बाजे, अबार बे बारे गी मैं जण बेन पूछ्यो, जण बे बतायो। मारी बेटी बत्तीसी निवतबा ने आ री है आज अठे? काई? आज मारी बेन बत्तीसी लेर आ री है? ओ ले, तन्ने ही ध्यान कोनी, तन्ने ही ध्यान कोनी, मन्ने ही ध्यान कोनी। अरे माँ, ध्यान तो जद पड़े ने, जद कोई फोन आतो बेन को, कोई जण ध्यान पड़ती ने, कोई फोन वोन आयो कोनी तो मन तो ध्यान कोनी पड़ी। मैं तो दुकान जाबा ने तैयार हुओ। तन फोन ही कोनी कर्यो? ना थार कन फोन आयो, ना मार कन फोन आयो। ब्याव को तो मने ध्यान है के भांजा को ब्याव है, पर बत्तीसी निवतबा ने मारी बेन आज आ री है, ओ मन ध्यान कोनी हो। बढ़िया रियो माँ, मन पहली ध्यान पड़गो है, वा जण। अब मैं आज दुकान कोनी जाऊं। दुकान क्यों कोनी जावे? ले माँ, तू ही जियां जियां बूढ़ी होवे ने, जियां जियां की बातां करे है। अब मोटोड़ो भाई दुकान जा परे जण बत्तीसी कुण झेली पछे, या बता, हैं? बत्तीसी तो दोनों भाई मिलर झेला, हैं? अकेलो छोटोड़ो भाई बत्तीसी झेलतो चोखो थोड़ी लागे। माँ, ओ माँ। अरे बेन, आयगी तू, आव, आव, माँ देख। धोक देऊं भाई सा। वाह, वाह, जीवती रे, जीवती रे। धोक देऊं माँ। हाँ, खुश रे। पगे लागू भाई सा। वाह, वाह, चोखो, जीवता रे। बैठ, बैठ। अब काई नीचे दरी पर ही बैठणो पड़ेगी, हैं? भाई साहब, अब तो जुग जुमारा बीत्या, एक दो कुर्सी तो खरीद लेता घर के मायने, और की नी तो। छोटोड़ा भाई साहब, घर के मायने तो इसा सोफा लाग्योड़ा है, और सोफा नी तो कम से कम कुर्सियां तो ले लेता। अरे थे ऊबा काई हो, जाओ, बेन के वास्ते कुर्सी लेर आओ। हाँ, हाँ, मैं कुर्सी लेर आऊं थाके। ल्याओ। ल्यो भाई साहब, ई पर बैठो। बैठ बेन, बैठ। वो टाबरां आली तो कुर्सियां राखे। और बता, कियां है पावणा, टाबर सब ठीक है? मैं तो ठीक ही हूँ भाई सा, बेटा को ब्याव मांड्यो हूँ, थान तो ध्यान ही हुलो पछे, हैं? माँ बतायो कोनी की, भाभी ने ध्यान ही है। भाई बढ़िया करियो, तू तो भाणजा को ब्याव मांड दियो मारे, हैं? तो आज बत्तीसी निवतबा ने आई हूँ, बत्तीसी लेर। तू आज बत्तीसी लेर आई है, पर थारा बड़ा भाई ने तो फोन कर बतायो ही कोनी तू। माँ, मैं छोटोड़ा भाई सा ने कर दियो फोन, छोटोड़ी भाभी ने ही कर दियो फोन। बेन मैं कियो, मैं कि मोटोड़ा भाई सा ने भाभी ने बता दीजो, माँ ने सगळा ने। तो एक फोन मोटोड़ा भाई भाभी ने ही कर देती। जद छोटोड़ा ने भाई ने भाभी ने दोनों ने फोन कर सको तो मोटोड़ा ने कर लेती एक एक फोन। अरे माँ, अब ब्याव का घर के मायने 36 काम हुए हैं, अब बींके मायने कोई याद थोड़ी रेवे इत्तो है। अब और छोटोड़ा भाई ने फोन कर दियो, जण पछे मन अलग करबा की काई जरूरत है, हूँ को पछे एक ही बात है बेन, माँ तो यां ही कहती रेवे, तू ध्यान मत दे माँ की बातां पर। थाऊं नी हुयो तो पावणा कनूं ही करा देती, पर फोन तो करती आबा हूं पेली, हैं? ढोल बाज्यो बारे, जण ध्यान पड़ियो मन तो कि तू आज बत्तीसी निवतबा ने आवे। थे अठे काई ऊबा हो, बेन आई है, चाय तो बणार ल्याओ। हाँ, हाँ, बणाऊं, बणाऊं। नहीं, नहीं, रेबा दो भाभी, रेबा दो। भाई सा, मैं कोन पीऊं चाय, मैं तो अबार ही छोटोड़ा भाभी के घरे पोया खार आई हूँ। पोया बणाया छोटोड़ा भाभी, अर सागे इतनी बढ़िया चाय बणा दी चोखी। पोया इसा चोखा बणाया, मायने मूंगफलियां, रूंगफलियां सगळा घाल। या, वाह, कोई बात कोनी। थांका बेनोई तो है ना भाई साहब, बठे खार बठे ही सोईगा। मैं कियो मोटोड़ा भाई के घर चला जाओ, के जाया, मैं तो अठे ही सूता हूँ, जो बे तो बठे ही सूता है, मैं कियो मैं जार बुलावो दियाऊं। आ जाजो अबार। 4 बजिया को मुहूर्त है बत्तीसी झिलावा को, जको भाई साहब थे ही आ जाजो, भाभी थे ही आ जाजो, और माँ थाऊं चालीजे तो तू ही आ जाजे। आ जाजो मतलब? अरे मतलब छोटोड़ा भाई सा के घरे आ जाजो, बत्तीसी झिलाऊं पछे। पर बत्तीसी तो मोटोड़ा भाई के घरे ही झिल्या करे, हैं? तो बठे क्यां ने आवां, अठे झिलां बत्तीसी। अरे माँ, अब काई फर्क पड़े बत्तीसी छोटोड़ा भाई के घरे झेले तो के जे अठे झेले तो, हैं? म्हे दोनों तो एक ही हां, कठे ही झेलो, बेन कोई बात कोनी, छोटोड़ा घरे ही झेल लेवां। फर्क तो पड़े बेटा, हर चीज हूँ फर्क पड़े। भाई बडेरा की रीत है, बत्तीसी तो मोटोड़ा भाई के घरे ही झेल्या करे, तो जण छोटोड़ा घरे कियां झिलावे? आजकल तो है ना माँ, जको चोखो मायरो भरे ना भाई, बीके ही घरे बत्तीसी झेलीज्या करे। फेर भाई छोटोड़ो वो भाई, चाहे मोटोड़ो वो, बीऊं कीं फर्क कोनी पड़े। वो देख्यो जावे कि मायरो के मायने घणो खर्चो कुण करी। मायरो तो है ना, दोनूं भाई मिलर भरी बाईसा, कोई एक कोनी भरे अकेलो। जित्तो थारो छोटोड़ो भाई देई ना, बित्तो थारो मोटोड़ो भाई देई मायरा के मायने। कोई अकेलो भाई मायरो कोनी भरिया करे। माँ, भले ही दोनूं भाई मिलर भरी, पर आपां ने ध्यान है कि कुण ज्यादा खर्चो करी। छोटोड़ा भाईसा कन इत्तो पैसो है, सामी दिखे बे घणो पैसो लगाई। मोटोड़ा भाईसा कन है ही काई देबा वास्ते है, मोटोड़ी भाभी कन है ही काई देबा वास्ते। घणो घणो चार बेस काढो भाईसा मायनूं, और कीं कोनी देबाळा थे। छोटोड़ी भाभी तो मने कियो कि बाईसा बाजू कराबा को सोचूं मायरा के मायने, जको बाजू कराई नी हुई तो देखो, जको हो सक्यो तो देख बाजू ही करा दे काई ठा। वाह बहन वाह। अरे छोटोड़ा भाईसा थे? छोटोड़ा भाई तू? थे केन आया लार लार अठे मने बुलावा ने? मैं तो बस भाईसा ने, माँ ने, भाभी ने बुलावो देर आवे ही। थे लार के लार केन आया? अब ध्यान पड़्यो, तो तू पैसा का लालच हूँ म्हारे घरे बत्तीसी झिला री है, हैं? हैं? अरे मैं तो सोच्यो कि माँ की तबीयत ठीक कोनी रेवे, ई वास्ते कठे ढोल की आवाज हूँ माँ ने परेशानी नी हो जावे, लुगायां का, टाबरां का आबा जाबा हूँ कठे डोकरी ने कोई दिक्कत नी होवे, ई वास्ते तू बडोड़ा भाईसा के घरे कोनी झिलार म्हारे घरे बत्तीसी झिला री है। पर अब ध्यान पड़्यो, तू तो पैसा का लालच में म्हारे घरे बत्तीसी झिला री है। अरे नहीं नहीं छोटोड़ा भाईसा, ओ तो चोखो रियो कि मैं भाईसा ने बुलाबा के वास्ते अठे आईगो और थारी सगळी बातां सुण ली, नहीं तो मने तो ध्यान ही कोनी पड़तो कि थारा मन के मायने म्हारा बड़ा भाईसा के वास्ते इतनी बातां भरियोड़ी है। आपां को बड्डो भाई भले ही पैसा हूँ गरीब है, लेकिन जित्तो मोटो इको मन है ने, बित्तो आपां दोनों को भी कोनी है। पैसा हूँ काई फर्क पड़े, मेन बात तो प्रेम की होया करे। और म्हांका दोनों भाइयां के बीच के मायने आज भी अटूट प्रेम है। पर बडोड़ा भाईसा ने केऊं कि थे म्हारे कनूं पैसा ले लिया करो थाने जरूरत हुवे जणे, लेकिन ए इत्ता खुददार है कि कदी 1 रुपयो भी कोनी मांगे म्हारे कनूं। और तू म्हांके दोनों भाइयां के मायने भेदभाव करबा ने चाली है। तू काई कह री है कि छोटोड़ो भाई मायरा के मायने ज्यादा देई? नहीं, म्हारो बडोड़ो भाई जियां कही ने बियां ही मायरो भरीजी, वो जियां करी ने बियां ही हुई मायरा के मायने। मैं बे भाइयां के मायनूं कोनी हूँ जको खुद का भाई को भूंडो लगार खुद को चोखो लगाबो चाहूँ। अरे तू गेलो होगो की, इयां कियां बोले? आ अपनी बहन है, कह दियो तो काई होगो वो? सही तो केवे थारो छोटोड़ो भाई, काई गलत केवे वो? अरे बेन तो बा हुवे जिकी सगळा भाइयां ने एक बराबर समझे, पर थारी बेन तो थांके दोनों भाइयां के मायने फूट घालबा पर उतरियोड़ी है। माँ? देख बेटी, म्हारा दोनों बेटा का मकान भले ही अलग-अलग है, वो घणो कमावे तो बीको मकान चोखो है, मोटोड़ो बेटो कम कमावे तो इको मकान कम चोखो है, वो घणो पैसा आलो है तो बीके घर में सोफा है, ओ कम पैसा आलो है तो इका घर में खाली दरी है। पर इको मतलब ओ कोनी कि म्हारा दोनों बेटा के मायने फूट है। म्हारा दोनों बेटा आज भी एक है, हर काम के मायने एक रेवे, हर काम के मायने सागे रेवे। और तू ए यान का काम कर, ए दोनों भाइयां के बीच के मायने फूट पटकबो चावे। कुछ भी बोलबा की जरूरत कोनी है। बत्तीसी तो मोटोड़ा भाईसा के घरे ही झीली, तने झिलाणी है तो झिला, नहीं झिलाणी तो कोई बात कोनी। अरे तने काई मतलब, थारो कोई भाई गरीब है तो और कोई भाई अमीर है तो, तने थारा मायरा हूँ मतलब है और मायरा के मायने दोनों भाई बराबर खर्चो देई। कोई दुनिया को इसो भाई कोनी जको मायरा के मायने खर्चो छोड़ देवे। दोनों भाई बराबर खर्चो देई और नी दे तो ए भाई भाई आपस में जाणे, कोई कम देवे तो कोई बत्तो देवे तो बीऊं तने काई लेणो देणो। थारे वास्ते तो दोनों भाई एक बराबर होणा चाहिए। हैं? थे इयां कोनी सोचो बेना कि थे इयान का नाटक करो जण भायां के मन में काई बीती। अरे ओ तो थारो बड्डो भाई भोळो है, जण इने की फर्क कोनी पड़े, वो केतो रेवे इयां। लेकिन बुरो कोनी लागे कि आज थारी नणद थारे साथ इयान को व्यवहार करे तो तने कियान को लागे, इयां बता। तू गरीब भाई है, ई वास्ते तू इके घरे बत्तीसी कोनी निवते। वो पैसा आलो है, ई वास्ते तू बीके घरे बत्तीसी निवती। और अगर तने इतनी बत्तीसी निवतबा में ही शर्म आवे गरीब भाई के घरे, तो पछे तने गरीब भाई मायरा में आयोड़ो कियां सुवाई? तने जणे ही शर्म आई। बेबा दे बेटा, ना तो आपां के मायरा में जाणो, ना बात, हिस्सो वे जको दे देवां ही छोटोड़ा ने, ओई भरियाई मायरो। अरे नहीं माँ, जठे म्हारा बडोड़ा भाई साहब को मान नहीं, बी घर के मायने जार मैं काई करूँ? मायरो भेज देवां आपां तो इयां ही गाड़ी के मायने। कोनी जावां भाई साहब आपां यान का घर में, जठे थांको मान नहीं होवे। भले ही या दुनिया पूरी थांके खिलाफ हो जावे भाई साहब, पर थांको भाई हमेशा थांके सागे खड़ो रहे। हाँ, और जाणो भी नहीं चीजे। हर भाई को फर्ज बणे कि वो आपका भाई के सागे रेवे, बिने छोड़ नहीं जावे। नहीं तो यान की बेना तो फूट घालबा ने तैयार ही बैठी है। अब देख ले बेन, थारी मर्जी है। अरे माँ, थे दोनों जणा तो है ना एक बेन के लारे पड़गा है, कितो खुशी को मौको है, आ आज बत्तीसी निवतबा ने आई है और थे दोनों इने यान की जली कटी बातां सुणाओ। देख माँ, म्हारी बेन चाहे कोई के घरे बत्तीसी जिलावे, म्हारे कोई फर्क कोनी पड़े, म्हारे तो छोटोड़ो भाई मैं दोनों एक हां, हैं? तो यान की बातां मत करो। बेन, तू तो बत्तीसी जिला दे छोटोड़ा घरे, चाल, म्हे सब चालां बठी, है ना? नहीं, नहीं भाई सा, माँ सही केवे, छोटोड़ा भाई सा सही केवे, गलती तो म्हारूं हुई है। मैं वास्तव में थां दोनों भायां में भेदभाव करबा लाग गई। मने माफ कर दो भाई सा। सही है, माँ सही केवे, बेन को तो फर्ज है सगळा भायां ने एक बराबर राखबा को। मैं बत्तीसी बड़ा भाई के घरे ही जिलाऊं माँ। बढ़िया रियो, थे मने पहली ही समझा दियो। छोटोड़ा भाई सा, आज थाने देखर मने भी समझ में आयो कि जब थांके दोनों भायां में कोई बैर कोनी, तो मैं अठे क्यों भेदभाव कर थां में बैर पटकूं? नहीं, नहीं, मैं बत्तीसी मोटोड़ा भाई सा घरे ही जिलाऊं। जियां थारी मर्जी, म्हे दोनों भाई तो एक हां, कठे ही जिला दे भलाई। माँ, मैं आऊं बठूं, छोटोड़ा भाभी ने बुलार लाऊं और सगळो सामान अठे लेर आऊं, हैं? मैं तैयारियां करूं सगळी। हाँ बीनणी, तैयारी करो और सगळे लुगायां ने बुलावाई देत्यो।